शक्करपारा। शक्करपारा। कुकरा पारा। शक्करपारा। बोलने का पारा। बकरी लोहा खा रही है। सच्चाई छुप नहीं सकती बनावटी के वसूलों से। खुशबू आ नहीं सकती कभी कागज के फूलों से। बे लोहा चोर। मेरे पीछे षड्यंत्र करने वाले, पुलिस चारों तरफ फैल गई है। बे पारा। अबे रावण की जात, आजा बेटा, राम भगवान खड़ा है। देख गा, लोहा चोर आवत गा। शक्करपारा। ए मामा। शक्करपारा। ए मामा। आय। अच्छा तहूँ ओकर संग लगे हस। अरे एती त आ पहिली, का बताओं मैं, एती अलकरहा फना म फंदा गे मामा। का फना म फंदा गे भांचा? डर तो पहिली। का हो गे? अरे एती त आ। अइसे का? अरे का बताओं मामा मैं, हाँ। हाँ। अइसे का? हो देख ले बोला। अरे ओखर बाद। अइसे? हाँ। चल भांचा, चल, देख लेबो, चल। बोला देख लेबो। हाँ, चल, चल। चल भांचा, चल। अरे बाबा, सवेरे का मेरा भाई आने वाला, अभी तक नहीं आया नहीं। अरे भैया, रिपोर्ट लिखेंगे हम, क्यों नहीं लिखेंगे? अभी लिखवाते हैं रिपोर्ट। अरे सबर कर। अरे क्या सबर करेगा बाबा, अभी लिखो नहीं, जल्दी लिखो ना। अरे चुपचाप रहा, तोर परेशानी साहब के परेशानी बढ़ा दे। अरे बाबा, मैं कितना परेशान हूँ, मैं कैसे बताऊँ? आप कौन? ओह, मैं? हाँ। I am PK गिर पड़े। अच्छा। सीबीआई हवलदार फ्रॉम दिल्ली। सर। हाँ, ठीक, पता चलेगा। बैठिए, बैठिए, बैठिए। Yes sir. आप लोग ये बताइए कि आप लोग ड्यूटी करते हैं कि नहीं? नहीं सर, बराबर ड्यूटी करते हैं सर। क्या ड्यूटी करते हो? ड्यूटी करते हो कि मगजमारी करते हो? नहीं सर, ड्यूटी करते हैं सर। ए, तुम चुप, तुम चुप। तुम कौन? हवलदार सर। थानेदार कौन? साहब। मैं हूँ साहब। तुम बात करो मुझसे। Yes sir. बैठो। आप लोग को मालूम है, आप लोग के थाना क्षेत्र में एक मुरली नाम का बदमाश रहता है, जो पूरे गांव वाले को परेशान करके रखा है। आप लोग को मालूम नहीं? रिपोर्ट दर्ज किए? अभी तक किसी ने रिपोर्ट नहीं लिखवाया सर। अरे, इसकी बात पूरी दिल्ली में गूंज रही है, सदन में हंगामा हो रहा है। इसी बात की जांच पड़ताल करने के लिए आ रहे हैं श्री श्री MC Kolhapure, CBI commissioner from Delhi. माफ करना सर, अभी हम जाते हैं, पता लगाते हैं सर। ऐसा? Yes sir. ए, सुनो। Yes sir. आप लोग को अपनी नौकरी बचानी है। Yes sir. थाने में इसी वक्त मुरली को जिंदा या मुर्दा पेश करो, समझे? Yes sir. Follow me, go. Hello. खबरदार, होशियार, आज से मेरे इलाके में गुंडागर्दी, दादागिरी, मारपीट, चोरी चमारी, पॉकेट मारी, कुछ भी नहीं चलेगा, क्योंकि आज से इस थाने में हम आ गए हैं, सीबीआई हवलदार पीके गिर पड़े। खबरदार, बीच में बोलना नहीं, क्योंकि हम अब अपने ड्यूटी में हैं। आज से हम इस थाने के इंचार्ज मैन हैं। जब तक हमारा सीटी बजेगा, तब तक हमारा ड्यूटी चलेगा, इसलिए हमारा सीटी बजता रहेगा, कोई कुछ भी नहीं बोलेगा। हाँ। अरे सेठानी, अरे, जात कहाँ हस? मैं थाना जात रहेंव बहिनी। थाना जात हस? तुहू मन जात हो? हाँ। आई, चलो बहिनी, त महूँ जाहूँ। ले चलो, सबो झन एक साथ चल देथन ना। हाँ, बहिनी, ढोल मिल जाही। हाँ, ले चलो। चल यार, चल। हाँ, सही बात है। अरे बाबा, मैं तो बर्बाद हो गया नी। मेरा भाई 12 बजे का आने वाला, 5 बज गया बाबा, भाई नहीं आया। सेठ जी, अरे फिकर करे कोई बात नहीं है भाई, वो जहाँ भी गए वही आही ना जी। अरे पटेल साहब, धंधा में घाटा भयो, सह जाऊंगा, मगर भाई के बारे में घाटा नहीं सहूंगा बाबा। अरे साईं, हम ए गांव सरपंच हन, अब मोर रहत तो फिकर करे का बात है? अरे चिंता मत कर ना, मैं पंचांग ला देख के बता दूं कौन दिशा में कैसे। अरे बाबा, मेरे ऊपर अभी शनि चल रहा है। इना मीना डिगा। अरे नीचे टिका। इना मीना डिगा। अरे नीचे टिका। ए भाई बाबा, तू ये गांव में एक ठो ईमानदार है बाबा, एक ठो ईमानदार। बाबा, मेरा सेठानी के बारे में बता दे, मैं तेरे को 50 रुपया देगा बाबा, मेरा सेठानी के बारे में बता दे। थाना, थाना, थाना। थाना, थाना, थाना। सरपंच साहब, राम राम। राम राम। सरपंच साहब, मैं आप ही को ढूंढ रहा हूँ। काबर जी? अरे, हमारे साहब आए हुए हैं भाई बाहर से, क्या गलती है मेरी, चलो उनको बता दो भाई, क्या अपराध किया है मैंने। लेकिन वो कहाँ ला है? अरे, वो दिल्ली से आए हैं भाई, बहुत बड़े साहब हैं। दिल्ली से आए या बम्बई से आए? हमू सरपंच, चल तो बारे चलो। बता देबो। चल साईं जी, चलो, चलो, पटेल, चल तो भाई, देखो, हमर गांव थाना में कइसे आ गे हे। बेटा, दुकान देखना नहीं। साहब। हे, कौन है? क्या है? रिपोर्ट लिखवाना है साहब। देखो भाई, थाना में आना मना है। थाना में आना मना है? हाँ, काबर के ये डौका थाना है। तुमको रिपोर्ट लिखाना है तो डौकी थाना में जाओ। ये डौकी थाना कहाँ है साहब? राजनांदगांव में। आप ही मन लिख देते हो। हम तुम्हारे बाप के नौकर हैं क्या? बाप के नौकर नहीं तो सरकार के नौकर तो हस। ए, तो बात नहीं करा, ये तो समझती है क्या? घुसेड़ दूंगा। काला? ये मुंह में डंडा। साहब, अतेक दूर जाएंगे हमन हा, अउ रास्ता में कोनो चोर ओर आके छेक ली त? कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा। हम कहते हैं कुछ नहीं होगा, 5 मिनट के बाद छोड़ देगा। देखो भाई, ये रिपोर्ट झिपोर्ट लिखने का काम हमारा बड़ा साहब करता है। हमारा बड़ा साहब जब आएगा तब तुम्हारा रिपोर्ट लिखेगा। ए, चलो चुपचाप बैठ जाओ। कब तोर बड़े साहब आही त कब रिपोर्ट ला लिखही? ए, ज्यादा चूचा पानी नहीं करना, समझे ना? डाल दूंगा। काला? हैं? रट ले, फट ले, सट ले, थाना अंदर। छी, अटार रहन देथन, चलो बैठ जाथन। चलो बैठो, चुपचाप बैठो, ज्यादा बात करते हो, समझे ना? बात करते हो मेरे से, समझे ना? बैठो, बैठो। समझ गए? समझ गए ना? ज्यादा बात नहीं करना, समझे ना? गाड़ी से उतरेगा। इधर बाजू टर्न मार के बाखा बाखा चलेगा। साहब, थाना भीतरी घुसेगा। साहब, टिंग ले उठेगा। एक चल एक, एक चल एक। साहब, एती बाजू मुड़ेगा। कइसे बड़े साहब बनाए हे एला? आँखी कान घलोक नइ दिखत एकर। साहब, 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 साहब का रट ले, फट ले, सट ले, सैल्यूट मारेगा। ओके, ओके। कोटवार। सरकार। तुम्हारा विलेज वेरी फैंटास्टिक, गुड। माने हमर गांव ह बहुत सुंदर है। या, या। अच्छा है। या, या। अच्छा, अच्छा। हमारा एरोप्लेन लैंड हुआ भाठा में। अच्छा, मतलब आपके हवाई जहाज ह भाठा में उतरिस? हम गाड़ी से आ रहे थे, साइड साइड में उमेश सिटाउन। मतलब जब आपके हवाई जहाज भाठा में उतरिस? या, या। अउ उहाँ ले आप गाड़ी में आत रहो? या। त बाई मन से बाजू बाजू में बैठे रहिस हे? या, या। अच्छा, बैठे रहिस हे? या, I am coming to standing, my स्वागत सत्कार, या। मतलब जब आप ला देखिस त वो खड़े हो गए? या, या, या। स्वागत सत्कार में? या। नो स्वागत सत्कार। What you? नो स्वागत सत्कार। हैं? बाहिर बैठे रहिन साहब, बाहिर देख के खड़े हो गए। ओ, स्वागत सत्कार। या, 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 छी, छी। छी, छी। ओ, शिट यार, कोटवार। जी सरकार। Any to your problem? अच्छा, अउ का समस्या है? या, या। हाँ। कोटवार। हाँ। बट टू are my car उतरिंग। अने कार से जब उतरे? या, या। अच्छा, अच्छा। ओ, बड़ा बड़ा भोलका था। बड़ा बड़ा भोलका? या, या। हाँ। वहाँ हमारा हाथ गोड़ घुट गया, हम जजंग से गिर गया। हमारा हाथ गोड़ एकदम चिलकी मार रहा है। साहब, देख साहब। या, या। अरे गांव में भाई, हाँ? या, या। बड़े बड़े भोलका होना जरूरी है। व्हाट भोलका? व्हाट भोलका? अरे भोलका मतलब गड्ढा। ओ, या, या, छेद, छेद, होल। होल, होल, या, या, होल, या। Whole, whole. हाँ, गांव में होल होना, यानी गड्ढा होना बहुत जरूरी है, क्योंकि साहब, या। जब बरसात का पानी गिरता है, ओ, सीजन, सीजन। हाँ। या, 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 या। बरसात का पानी जब गिरता है, या, या। गड्ढा भोलका में भरता है। ओ। जब गड्ढा भोलका में भरता है, या, या। तब हमारे किसान लोग मोटर पंप लगा के भोलका के पानी को खींच के ओ। खेत में छोड़ता है। या, या। खेत में छोड़ता है तो बड़ा बड़ा धान उगता है। ओ, या, या, या। हाँ। कोटवार। जी सरकार। Your village is animal very powerful. मतलब हमर गांव के गाय भैंसी गोल्लर मन एकदम तगड़ा है। या। अच्छा, अच्छा। Your छत के ऊपर चढ़िंग एंड हगिंग। मतलब वो छानी ऊपर चढ़ के हाँगथे। या, या, या। नो हगिंग, नो हगिंग। काऊ भिया में हगिंग। ओ, या, या, शिट। हगिंग को हमर दाई बहनी लोग उठाइंग। उठाइंग। उठाइंग दिस गोबर चोता खोपिंग। ओ, या, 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 गोबर चोता। हाँ, गोबर चोता। या, कोटवार। जी सरकार। एनी टू प्रॉब्लम you? समस्या? या। भारी समस्या है साहब। समस्या? समस्या, समस्या। ये तीन झन आए। ओ, कोटवार। जी सरकार। ओ, लेटेस्ट यार, गुड टू you यार। रिपोर्ट लिखाना है। ओ, रिपोर्ट। What problem you, कोटवार? मैं बताता ना, बैठो ना, बैठो ना, बैठो। या, हाँ, बैठो। Sit down, sit down. कोटवार। जी सरकार। वन बाय वन कमिंग टू अंदर। अंदर, या। या, या। ए भाई, देखो भाई, हमर जो साहब हे, तेहा अंग्रेजी आय। छत्तीसगढ़ी ना समझिंग, मतलब छत्तीसगढ़ी नहीं समझे। त हमन गोठियाबो तेला कइसे समझही? अरे तुमन गोठियाहू तेला हम समझाएंगे ना। ते बताबे? अरे हम है ना, हम समझाएंगे। देखो, हिसाब से बोलना, तुम्हार संग जैसे जैसे होइस तैसे तैसे बोलना है। एती के बात ला ओती नहीं करना, सोच सोच बोलना। अउ ते बने बताबे भाई। मैं समझाऊंगा ना। हाँ। हैं? सिट डाउन, सिट डाउन, बैठो, बैठो, बैठो। You coming, या। You coming to कूद के डेस्क में बैठे। ओ, या, या, या। हाँ, हाँ। ओके। ओके। Come here. ए भाई, चलो, चलो। चलो भाई, साहब ला बताओ, साहब रिपोर्ट लिखही। साहब, रिपोर्ट। रिपोर्ट लिखेंगे। ते बताबे फिर, हाँ? मैं हूँ ना, मैं रिपोर्ट। राम राम साहब। फर्स्ट बार। जी सरकार। What Ram Ram? What Ram Ram? का बताओ रे? राम राम, morning, morning. Oh, yeah, yeah, yeah. Hello. Good morning, baby. हाँ, कैसे कर रहे हैं? पिचिर पिचिर गोठियाथे। अरे, राम राम कहाथे ना। हाँ, राम राम साहब। अरे, हेलो, हेलो। का हमला लाज लगथे। What problem, baby? तोर का समस्या हे? चला बता। हाँ, बता। या, या, या। मैं पूजा करे जात रहेंव ना साहब। या, या। त ओ डहर ले मुरली आवत रहिस साहब। फर्स्ट बार। जी सरकार। What मुरली है? वाट मुरली? वाट मुरली? मुरली, मुरली मतलब लॉर्ड कृष्णा। ओ, या, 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 या। लॉर्ड कृष्णा। हरे रामा, हरे कृष्णा, हरे रामा, हरे कृष्णा, हरे रामा, हरे कृष्णा। ओ, या, या, या। अरे बोलो बेबी। आगू बोल कहाथे। ओती ले मुरली आत रहिस ना साहब। या, या। त मैं ओला पूछ परेंव, "कहाँ जात हस मुरली?" अइसे कहिके। या, या। त वो किहिस, "मैं चीर हरण करे जात हूँ," अइसे कहिके। फर्स्ट बार। जी सरकार। वाट चीर हरण या? वाट चीर हरण? अब यहू ल करके बताओ का रे? हाँ, बताओ। साहब। या, या। चीर हरण मतलब वुमेन। वुमेन, या। वुमेन this खड़ी। या, या, या। वुमेन this खड़ी। या। वुमेन का साड़ी, साड़ी। या, या। साड़ी को खींचिंग, खींचिंग। ओ, या, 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 खींचिंग। खींचिंग। Wait, baby, वो not problem. काय कथे? कोई समस्या ना है किथे। मोर लुगरा झिक दिस, कहीं समस्या ना है किथे। वो बेबी, वाट साड़ी पहनी? का किथे? साड़ी काबर पहिने कहाथे? त लुगरा नहीं पहिनूं साहब। वो मैक्सी पहनी। तोर दाई बहिनी नहीं पहिरथे? ओ, पहनती, पहनती, माय दादी सब पहनती है मैक्सी। आरुग ना कट्टा चला का रोगहा गधा बा। जी सरकार। आरुग ना कट्टा रोगहा बोलती है। रोगहा। साहब, छत्तीसगढ़ में रोगहा का मतलब होता है 100 साल तक जियोगे। Oh, I am 100 year too. Yes. या, या, या। ओ, बोलो, बेबी, बोलो। तेरे बेशरम रोगहा, रोगहा, रोगहा। ओ, या, हम 100 ईयर जिएगा। हम पट्ट ले मार जा रोगहा। Coming next. अगला। ए भाई, एती आ। चल, एती आ। तोर संग का का होइस, तेला बता। चल, बता। राम राम साहब। Oh, good morning, baby, good morning. Ram राम। Yeah, yeah. What problem to baby? मैं ना साहब, या, या। पटेल बर बासी ढाके खेत जात रहेंव, त ओती ले ना मुरली आइसे। ओ, बस वो मुरली। या, या, या। वो मुरली है। त मैं ओला पूछेंव, या। कहाँ जात हस कहिके? या, या। त वो किहिस, मैं गंगा नहाए बर जात हूँ कहिके। ओ, जी सरकार। वाट गंगा नहाए? वाट गंगा? हाँ, कम। हाँ। गंगा। या, या। गंगा मतलब, साहब। या। ओ, बाथरूम। बाथरूम। Oh, you are lady baby. Murli what bathroom तो वाट करिंग? साहब, मोर तरिया के तीर में लेगिस हे अउ ढकेल दिस। फर्स्ट बार। जी सरकार। वाट तरिया? वाट तरिया, वाट तरिया। हाँ, तरिया, तरिया। वाटर। ओ, या, या। भड़वा कहीं नहीं आया था, कहीं नहीं आया भड़वा ला। फर्स्ट बार। जी सरकार। वाट भड़वा कुछ नहीं आता, वाट भड़वा कुछ नहीं आता। का बता रे? वाट भड़वा, भड़वा मतलब? या, या, या। भड़वा मतलब होता है साहब। या। तरक्की मिलेगा। Oh, yeah, I am commissioner. Commissioner. First बार। जी सरकार। Good baby, too late. ओ बेबी, बोलो, बोलो, अरे वाह, बोलो। जाओ ना भड़वा तुम। ओ बेबी, हमारा तरक्की। हाँ, अफसर बनेगा। ठीक, फर्स्ट बार। जी सरकार। नेक्स्ट। बैठो साहब। हाँ। ए भाई, एती आ। हाँ, हाँ, चल, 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 चल। देख भाई, तोर संग जइसे हो हे, एती ओती नहीं करना है। हाँ। चल बता। राम राम साहब। Oh, good morning, baby. हाँ, राम राम, राम राम। ओ, हाय। बता, बता। What problem, baby? तोर का समस्या हे, बता कहा। मैं ना साहब। या, या। मैं गाँव गे रहेंव। या। बस में आए हंव उहाँ ले। या, या। आए हंव ना, या। त मोला मुरली दिखिस हे। ओ, मुरली, मुरली। ओ, या, या। हाँ, त मैं मुरली ला केहेंव, या। ए मुरली, कहाँ जाथस, एती आ तो, अइसे कहिके। त ओ कहिस हे चुम्मा ले ल जात हंव, अइसे कहिके। जी सरकार। बस चुम्मा यार। का बतावंव रे, अच्छा फंसा दिस मोला। चुम्मा, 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 चुम्मा मतलब, बतावंव? या, या। चुम्मा, चुम्मा मतलब किस। Oh, kiss baby. Oh, not problem baby. What kiss to you? तहन मैं केहे हंव। या, या। ये चुम्मा कइसे लेथे? या। ले ना महूं सिखो दे, अइसे कहिके। या। तहन ना साहब, तहन मोर चुम्मा ले दिस हे। Oh no, baby! Oh no! No, baby! चुम्मा किस हमारे इंग्लैंड में खुला खुला होता है। But not problem, baby. ये कहाथे, चुम्मा ले दिस त कोई बड़े बात नहीं है, काबर के हमर इंग्लैंड में खुल्ला खुल्ला होथे कहिथे। कहाँ एकर इंग्लैंड में खुल्ला खुल्ला होथे? या, या। किरा नहीं कर। तुंहर उहाँ होत होही, हमर इहाँ नहीं होवय। कइसे करथे एकदम? What किरा? What किरा? साहब? या। किरहा, किरहा मतलब होथे, किरहा मतलब होता है तुम्हारे बाल बच्चे सुखी रहेगा। Oh, my son too खुशी, खुशी। हाँ। Fine, fine. हाँ। Oh, baby, बोलो, बोलो, किरहा, बोलो। किरहा, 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 किरहा। Oh, yeah, yeah, yeah. First of all, my son सुखी। बोलो, baby, किरहा। एक बार नहीं, हजार बार किरहा। First of all, जी सरकार। I am going to rest. Well, problem to you? Going to house. No, sir, बैठिंग, बैठिंग। बैठिंग? बैठिंग। Oh no, यार। मैं संभाली? या, या, या। आप बैठिंग। I am लिखिंग to report. Yes. या, बैठिंग। Thank you. Go. Ji. Oh, yeah. साहब। या। साहब। या। ये गर्ल्स लोगों को क्या करना है? Oh, going to home. घर भेज दो। या, या। ठीक, ठीक, ठीक। आओ साहब, ऐसे। Oh, या। मतलब, घर भेज दो। ओके। ए भाई, देखो भाई, हमर साहब कहाथे कि हम रिपोर्ट लिख ले हन। अब हम रिपोर्ट लिख के छानबीन करेंगे, छानबीन करके पता करेंगे कि मुरली कौन है। मुरली जब पकड़ाही, तब मुरली ला हम पकड़ के थाना में लाबो। जब तक आप मन अपन अपन घर जाओ। जब तक मुरली नहीं पकड़ाही, हमन घर नहीं जान। नहीं जावन। साहब। या। अरे, लड़की लोग घर नहीं जाएंगे बोलते हैं। Oh, yeah, yeah, yeah. Constable. जी सरकार। Two girls my room. दू झन ला आपके कमरा में? Yeah, yeah, my wife going to England. तो बाई इंग्लैंड गए हैं? Yeah, yeah. अच्छा। You used to one girls. एक झन ला मैं उपयोग कर लूँ? Yeah, yeah, yeah. ठीक है, बोलत हूँ। Come यार। हाँ, बोलत हूँ ना। भाई, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। हाँ। खड़ा हो, खड़ा हो। देखो भाई, हमर साहब कहाथे, आप मन ला घर नहीं जाना है तो कोई बात नहीं है, थाना में रहो, खाओ पियो, मस्त रहो। दू झन साहब के कमरा में चल दो, एक झन मोर कमरा में चले आओ। तुम्हर ज्यादा खांगे का पुरोई लगी? एक तो हमर मन के ऐसे ही हो गए अउ तुमन अउ चलो ऐसे कहाथव। सोच भाई, रिपोर्ट ला लिखो। नहीं मानत हे जी। कांस्टेबल। जी सरकार। Come, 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 come. हाँ। Oh, money, money. पैसा के बात? या। पैसा के बात? या। वाह, वाह, वाह। बहुत आगे बैठना। कट फास्ट यार। हाँ। ए भाई, एती आओ, एती आओ। का हो गे? आप मन ला कुछ पैसा वैसा के जरूरत है का? का चीज बर? ए सेती साहब पूछत हे, हैं? अरे, दू झन साहब के कमरा में चल दो, एक झन मोर संग चले आओ। तोर खांगे का ज्यादा? नहीं, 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 नहीं। समझा दे तोर साहब ला। साहब, हाँ, मोर से बनबे नहीं करे भैया। सेठ यार। अच्छा, ए भाई, तुमन ला नहीं जाना है ना? नहीं जान, नहीं जान। नहीं जाना है, चुपचाप बैठ जाओ, समझे ना? बैठो, जाओ, बैठो, बैठो। का करना है हमला, हैं? तो ठेकेदारी का हमर कोई? ये सुन ना, सुन ना। ये हवलदार ला देखे देखे कस नहीं लागत हे? लागत हे, लागत हे, महूँ लागत हे एकदम से। अगर एकर मूछा नहीं रही, त बिल्कुल मुरली लगही। सुन ना, चल तो देखबो ना, असली हे धन नकली हे। चलो, ओकर मूछा ल हेर के देखथन। चलो, चलथे। चल। चलो। ऐसा, आप मन के मूछा बड़ा अच्छा दिखत हे। मूछा के बात करे, मूछा के बात करे। अरे, मूछा के बहुत बड़े बात हे। का बात हे? अरे, हम ये थाना में आए के पहली सेना में जवान रहे। हमारे बड़े साहब ने हमको कहा, हवलदार पी के गिर पड़े, जाओ सेना में और पाकिस्तान वाले के साथ में लड़ाई करो। हम लड़ाई करने के लिए सीमा में गया। जब हम सीमा में गया तो हमको पाकिस्तान वाला साला एक उठा के मारा बम। बस, सरकार। बैठ जा, बैठ जा। हाँ। तहन काय साहब? अरे, पाकिस्तान वाले ने जब हमको एक बम मारा तो हमारा मूछा छर्री दर्री हो गया। हमको एकदम गुस्सा आया। हमको जब एकदम गुस्सा आया, हमने उठाया बम और मारा पाकिस्तान वाले का, साला खोपड़ा छर्री दर्री कर दिया। हैं? तब से हम इस खुशी में बड़ा बड़ा मूछ रखता है। तेकरे सेती बड़ सुंदर दिखत साहब। अरे, इसको अच्छे अच्छे लोग आके टेड़ते हैं। हमन एक कन छूतेन का कहत हन। टेड़ोगे? हाँ। टेड़ोगे? टेड़ोगे? हाँ। चलो, टेड़ो। अच्छा है? मुरली, मुरली। मुरली। रोगहा नहीं तो। साहब, रोगहा बोलती है। अच्छा, अच्छा, तुम 100 ईयर जियोगे। भड़वा। साहब, या। भड़वा बोलती है। ओ या, या, तुम्हारा प्रमोशन होगा। किरहा नहीं तो। साहब, या, या। किरहा बोलती है। कांस्टेबल। जी सरकार। तुम्हारे बाल बच्चे खुशी है। बाल बच्चे। चलो, आओ, इधर आओ। रुको, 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 रुको। यहीं हमारे बड़े साहब आए हुए हैं, मैं देखता हूँ क्या कर रहे हैं वो, फिर मैं बारी बारी से बुलाऊंगा सबको, है ना? चलो, लाइन से खड़ा हो जाओ, लाइन से खड़ा हो जाओ, लाइन से। यहीं पे लाइन से खड़ा हो जाओ भाई, आ रहा हूँ भाई। पटेल, मैं देखत हूँ का होथे। महाराज, हम देख के आता है नहीं क्या हो रहा है। रुको, हम देखते हैं क्या हुआ है। आओ, इधर आओ, मेरे साथ आ जाओ। भाई, तुम यहीं खड़े रहना सबके सब। हिलना नहीं है। मत हिलो, हैं? हवलदार, जल्दी निकल। अरे, बिल्कुल हिलना मत। हमारा दिमाग खराब हो गया। नहीं, छोड़े नहीं हम। अरे, नहीं छोड़ना है, बिल्कुल नहीं। मोर दिमाग। साले मुरली, गाँव वालों को चूतिया बनाता है, बेवकूफ बनाता है। साले, तेरा हाथ पैर काट दूंगा, साले, जेल में सड़ा दूंगा। क्या समझता है बे? हैं? साले, तेरे को देख लूंगा साले मुरली मैं। नहीं साहब, नहीं साहब, नहीं साहब। साले, नहीं साहब, नहीं साहब बोलता है। मार साले को, मार रे, मार इसको, मार साले को। ते इहाँ का करत हस? सरपंच, मुरली मोर चीर हरण कर दे सरपंच। का? मोर दिमाग खराब कर दिस साले हा। तो मुर्दा निकले, खटिया निकले रहिसे। पटेल। पटेलिन, ते इहाँ काय करत हस वो? मुरली मोला गंगा नहा दे। वो मुरली हा? रा रे हरामखोर, तोर हाथ गोड़ ला टोर के बैठा दूं रे। आगी लगे रे मुरली। सेठानी, बड़ी तुम क्या करता है नी? मुरली है ना, मुरली मोर चुम्मा ले। मुरली, तू मेरा भाई का चुम्मा लिया, मैं तेरा चुम्मा कसवा कुत्ता से लेवाऊंगा रे। सरपंच। मोर दिमाग खराब हो गया बे। हरामखोर, तोर गोड़ ला तोड़ के बैठा हूँ रे। गे रे बेटा, तोर पूजा पढ़ा गे। तेरे नंपू, तेरे नंपू, तेरे नंपू, तेरे नंपू। भाई, जैसा करेगा वैसा भरेगा नी, बुरे काम का बुरा नतीजा। क्यों भाई चाचा?